लाइटली देखे ना। जय गुरुदेव। ऐसा करके दादा का गाड़ी चला गया, पीछे में और बिंदा लोग का गाड़ी आ रहा है। मैं रवाना हो गया, दादा लोग का गाड़ी लोग है। दादा भी अंदर में चला गया। चलिए आपको कम दिखा रहा हूँ। गाड़ी लोग जो दादा लोग को लेकर चलने वाला गाड़ी लोग है। और आगे में अभी वहाँ से दादा प्रणाम करके इसी तरफ जाएगा। वो जो पंडाल है और आगे आप लोग को दिखाऊंगा। जो भक्तगण लोग जो ऐसे करके आया हुआ सब आ रहा है। दादा आ रहा है इधर से। दादा अभी कैसे निकलेगा। ठाकुर अमर ब्रह्मा विष्णु ठाकुर महेश्वर हृदय में बसालो मन दयाल ठाकुर के जीवन में बसालो मन दयाल ठाकुर के हृदय में बसालो मन दयाल ठाकुर के जीवन में बसालो मन दयाल ठाकुर के ठाकुर अमर माता पिता ठाकुर अमर गुरु ठाकुर हमार ब्रह्मा विष्णु ठाकुर महेश्वर ठाकुर हमार माता पिता ठाकुर हमार गुरु ठाकुर हमार ब्रह्मा विष्णु ठाकुर महेश्वर ठाकुर हमार माता पिता ठाकुर हमार गुरु ठाकुर हमार ब्रह्मा विष्णु ठाकुर महेश्वर ठाकुर हमार माता पिता ठाकुर हमार गुरु ठाकुर हमार ब्रह्मा विष्णु ठाकुर महेश्वर जुगे जुगे दयाल ठाकुर नर रूपे आसे नाना रूपे लीला करे जगते जुगे जुगे दयाल ठाकुर नर रूपे आसे लीला करे जगते जुगे जुगे दयाल ठाकुर नर रूपे आसे नाना रूपे लीला करे नाना रूपे लीला करे এই জগতে আমার মাতা পিতা ঠাকুর আমার গুরু ঠাকুর আমার ব্রহ্মা বিষ্ণু ঠাকুর মহেশ্বর ঠাকুর আমার মাতা পিতা ঠাকুর আমার গুরু ঠাকুর আমার ব্রহ্মা বিষ্ণু ঠাকুর আমার মাতা পিতা ঠাকুর আমার গুরু ঠাকুর আমার ব্রহ্মা বিষ্ণু ঠাকুর মহেশ্বর ঠাকুর আমার মাতা পিতা ঠাকুর আমার গুরু ঠাকুর আমার ব্রহ্মা বিষ্ণু ঠাকুর মহেশ্বর ঠাকুর আমার মাতা পিতা
ठाकुर हमार माता पिता ठाकुर हमार गुरु ठाकुर हमार ब्रह्मा विष्णु ठाकुर महेश्वर ঠাকুর আমার মাতা পিতা ঠাকুর আমার গুরু ঠাকুর আমার ব্রহ্মা বিষ্ণু ঠাকুর ठाकुर हमार माता पिता ठाकुर हमार गुरु ठाकुर हमार ब्रह्मा विष्णु ठाकुर महेश्वर मोरे মরণ মাসি না তাহলে এই আনন্দের দিনটা আজকে আমার সাথে আমার 3 ছেলে আছে বুঝলি আজকে এখানে এসে আমরা রাত্রি থাকা হচ্ছে খুব ভালো তাহলে সবাই আনন্দে থাকো আমি আজকে আসি তাহলে এখন ঘরে যাই সবাই আনন্দে থাকো यहाँ से दादा रवाना हो रहा আমার যাতে আপনি সব দিনেই আনন্দে থাকেন জয় গুরু इस अगर का भी दादा लोग बाहर निकल जाएगा अपना अपना जो यहाँ का प्रोग्राम था अभी यहाँ ख़त्म हो गया अभी यहाँ से अपना रवाना हो रहा है अपना रूम के लिए তোমরা অনেকে অনেক জায়গা থেকে এসছো অনেকে আমার জিজ্ঞেস করা হলো না কে কোন বাগান থেকে এসছো কে কোন জায়গা থেকে এসছো সব কথা জিজ্ঞেস করা হলো কিন্তু তোমরা যেখান থেকে আসো যারা আসতে পারেনি তাদেরকে বলবে আমি তাদের জন্য তাদের সবার জন্য মঙ্গল প্রার্থনা যারা আসতে পারেনি যারা আসছে সবার জন্য আমার পরম পিতার চরণে সকলের মঙ্গল প্রার্থনা তোমরা সবাই ভালো থাকো। জয় গুরু जय সবাইকে লড়াই শিখো তাহলে বড় হয়ে যাবে। আরে আমার কোনো ছেলে ভালো করে পড়াশোনা করতে চেত না ও পড়াশোনা হয়ে যাবে যদি থাকার থাকে তবে গরুর বাচ্চা হাম্বা করেই ডাকবে ওর হালুম করে ডাকবে না। जय বই দিও শোনো ও বাইরে বই দিও বই দিও বই দিও বই দিও বই দিও শোনো गुरु भाई ठाकुर के ना भुलावे मोर गुरु भाई सत्संग में आ जावे मोर गुरु भाई ठाकुर के ना भुलावे मोर गुरु भाई सत्संग में आ जावे सतनाम महानाम ना तो भुलावे महानाम ना भुलावे जपते चले जावे सतनाम महानाम ना तो भुलावे जपते चले जावे मोर गुरु भाई ठाकुर के ना भुलावे मोर गुरु भाई सत्संग में ना भुलावे मोर गुरु भाई ठाकुर के ना भुलावे मोर गुरु भाई सत्संग के ना भुलावे जजन इष्ट भीति ना तो भुलावे जजन इष्ट भीति ना तो भुलावे चले जपते चले जावे सतनाम महानाम ना तो भूलबे सतनाम महानाम ना भूलबे जपते चले आवे जपते चले जावे
मोर गुरु भाई गुरु भाई संग में आ जावे मोर गुरु भाई भाई जंगल में ना